असमे पासे मूंखे ॿुधाईंदा हलूं महिया मेमण नरगो ख़ुदा वादी स्क्रिप्ट खे ख़ूबसूरत अंदाज़ में लिखियो आहे पर कंप्यूटर जी मदद सां हिन स्क्रिप्ट जी फोन खे तरतीब ॾियण में बि मुमकिन बणायो आहे इन हवाले सां ॾिसूं रिपोर्ट

पसंदि कयो पियो वञे मलीहा मेमन रुगो ख़ुदाबादी स्क्रिप्ट के तमाम ख़ूबसूरत अंदाज़ में लिखियो है पर कंप्यूटर जी मदद सां हिन स्क्रिप्ट जे फोंट खे तरतीब ॾियणु बि मुमकिन बणाए छॾियो आहे नियाणी मलीहा मेमन जो ख़्यालु आहे त सिंधी ॿोलीअ खे अरबी लपीअ में रहणु बजाए पंहिंजे असुल आम लपीअ ॾांहुं मोटणु घुरिजे जंहिंसां सिंधियुनि जो धरती ऐं ॿोलीअ सां मज़बूत थींदो मलिहा मेमण मूजिबि सिंधी बोली जी ख़ुदाबाती रसम अल ख़त खे अरबी देवना ग्री ऐं सन संकृत जोहर में मज़हबी रंग न आम माण्हुनि ऐं वापारियुनि जी सिंधी मिज़ाज सकाफ़ती लोक अदब जे वेझो आहे मलिहा मेमण जो चवण आहे त दौर में, में कंप्यूटिंग ते ॿोलीअ जो हुजणु लाज़मी आहे ऐं हाणे मसालो हलु कयो वियो आहे हुनजो फोंट ठाहिण लाइ तमामु घणी महिनत कई आहे हाणे खुदा स्क्रिप्ट में सिंधी बि ठाहे सघिजे थी मलिहा मेमण जो, जो चवण आहे त संदसि कमु अञा ख़तमु नाहे पर हाणे शुरू थियो आहे हू चाहे थी त सिंधीअ जी ऐं क़दीम रसमल ख़त खे आलमी सतह ते उजागर थियणु घुरिजे छाकाणि त ही रस्म अल ख़तु सिंधु तहज़ीब जी झूनी रसम अल ख़तु जे तमामु वेझो आहे संदसि मक़सदु सिंध खे पंहिंजी अज़ीम तहज़ीब सां ॻंढणो आहे जेतोणीकि इल्म जूं सुतियूं पीअण लाइ जेतिरियूं सहूलियतूं सिंध जे तख़्तगाह वारे शहर ऐं सकाफ़ती शहर में आहिनि एतिरियूं सहूलियतूं सिंध जे ॿियनि शहरनि में न पर उन बावजूदु इल्म जे प्यासनि जी, प्यासन जी इल्मु हासिलु करण बोली ऐं ओज ते पहचाइण लाइ जारी